ये धान ना, रमसीला उठना, नहीं उठेगी। उठा दो भांची, उठा दे ला। चाय। भांची, चल ना, करुणा उठाबो। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है शेखर साहू व्लॉग में संगवारी हो। आज सुबह सुबह ले मन चाय पियत दीदी मन ह। ते चाय नहीं पियस? चाय नहीं पियस ते? अउ ब्रश करे हस? नहीं। हैं? नहीं। ते कैसे ऐसे नहीं खाथस? बोल ना कहीं। सुबह सुबह खाथन चाय, दोस्ती हो। सुबह सुबह खाथन चाय। तो संगवारी हो, धारणा ये दे, टोस्ट के साथ चाय, का का खाथस ते? और? बोल तो। हाँ, इसने लावे ती, एकर जोड़ी ला। बोल। तान तोर मैडम मन देखी तहान। धारणा, जा न करुणा उठा ना। ये देखा देस। तो संगवारी हो, बाहर में नल है और पानी भरत हे भाई। जी ना डर्रात हे, तूतू ल देख के ना। करुणा, उठ ना। छेरछेरा मांगे नहीं जास? छेरछेरा मांगे नहीं जास? दादा, आज तुम स्कूल नहीं जाओ? कसन लेट में उठे रहा थे आज? स्कूल? यहाँ दे 8 बजे थे। कैसे? आज संडे कारण नहीं, एकदम लेट से उठत हे। रुक, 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 रुक। कैसे चिल्ला सकते हो? जा। एती, एती, चल। दौड़। एती दौड़ ना गा। एती, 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 एती। कति मेर बांधल किसे, दे मेर बंधाथे ना। तो संगवारी हो, पापा मन ना पैरा बर चल दे हवय। सुबे ल भाई, एकदम सुबे ल ठंड म। देख लो संगवारी हो, अभी सूरज देव भी उगे हवय, निकल गए। तो संगवारी हो, भांची ये सो के उठे और चाय भी पियत हे, देख ना। ब्रश करे हस? और संगवारी हो, दीदी ना खाना बनावत हे दे। का सब्जी दीदी? आलू, भांटा, सेमी, नवलगोल। और दीदी, हमन तो आज घर जात हवन। काबर, छेरछेरा के सेती? हाँ, और संगवारी हो, काबर कि ना हमन वो पिछले साल नहीं, ये मतलब छेरछेरा मनाए रहे हन। फिर संगवारी हो, मतलब पौर साल ना, पिछले साल हमर घर नहीं गे रहे हन। और तो संगवारी ना, ए साल हमन ह जात हन हमन घर, स्पेशल सब्जी, पूरा रिकॉर्डिंग होवत ना, तो पापा ल बताऊंगा मैं। अरे आप मन लाइक सब्सक्राइब करो नहीं भाई, सब्सक्राइब तो कर दे करो भाई, इतना भाई मेहनत करता हूँ भाई, कुछ फल तो मिलना चाहिए यार। आप मन वीडियो लाइक नहीं करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करे करो ना दीदी। हाँ। चल ना हमर घर, हमर घर चल ना। ए ले। देखो। तोला 5 रुपया देहूँ ना मैं, हाँ। उतना ना चाहिए। रिसा गे हे। हो। जिंदाबाद। कहाँ है? या। करुणा धरना साहू जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। काबर रिसाते हैं? चल। हो गे? ये दादा भारी खुश। तो चलो भांची, हमन जाथन। चलो भांची, जाथन हमन। हाँ, जा। जान? हाँ, अउ ते नहीं जावस? संगवारी हो, उनके पेट्रोल डलवात हन। तो संगवारी हमन पहुंच गेन भाई मंदिर। और तो मोबाइल के लाइट ला ऑन कर लेन फिर। और संगवारी हो, जितना भी हवय मुरुम, सब ला पूरा लेवल में कर डारे हवय। और रोशन ओदात हवय। देखो, जितना भी हवय ना मुरुम वाला, सब ला मतलब पटिन कर चुके हैं और पानी भी दरप दे हे। तो संगवारी हो, ये दे हरीश अभी रेती ला चालत हवय और भैया मन फोटो वोटो खींचत हवय। और डिगेश, काम में लगबे नहीं त आज? नहीं जाना गा सीधा बेचारा। हो। तो संगवारी हो, अभी ना एमा मंदिर बनही शिव जी के। तो संगवारी हो भैया, ये मतलब का बनही एमा? एमा बनही, शिव स्थापना होही, ये करना है। अच्छा, एमा जो नंदी और महादेव होही, वो स्थापना होही ना अगर? हाँ। अच्छा, मतलब ये छोटे वाला मंदिर है ना? हाँ। और संगवारी हो, ये जो बना था, ये वाला मा, ये तुलसी माता के, मतलब तुलसी चौरा हरे का? तुलसी चौरा हरे। तो संगवारी हो ना, अभी मतलब गुम्बज वगैरह भी बने, बहुत चीज बने, मतलब, और जो गुम्बज नहीं रहेगा, बड़े मंदिर भी बने, वैसे वही टाइप में ना, मतलब छोटे वाले भी मंदिर बने, मतलब सेम सिमिलर रही। हाँ, और जितना भी डिजाइन बनही, मतलब ये ना भी दबाए के भी काम बस होय, अभी रफिंग बस होय, अभी जितनी फिनिशिंग होही, सब ना करही। होही अभी। ए हरीश, हमन तो आज घर जाबो भाई। छेरछेरा हे गा। तो संगवारी, हमन आज ना घर जाबो, काबर कि भाई पउर साल के छेरछेरा में ना, पिछले साल के छेरछेरा में तो भाई इहें काम चलत रहिस हे, तो हमन गे नहीं रहे हवन घर। तो भाई मतलब ये साल तो जाना हे भाई, पक्का जाना है। और संगवारी हो, देखो आप मन एला, कलर तो हो चुके हे पूरा कंप्लीट, ऑल टोटल वर्किंग संगवारी हो। और आँख वाँख नैन सब चीज पूरा निकल गए हवय, मतलब खोल रहे हैं भाई। इहूँ फ्लोरिंग होत का भाई? तो संगवारी हो, रोशन मन एदे मसाला बनावत हवय और अंदर ना, हाँ, और अंदर में ना फ्लोरिंग करत हे यहाँ स्टोर रूम में। और एती और भाई मुरुम पटिन चलत हे। चलो संगवारी हो, चलथन भाई, आँख वाँख ला खोल दे मैं संगवारी हो। फिर अंदर के ना सब मतलब, का बोलथे, काय करत हस सोहन? हाँ? सोहन भाई ह संगवारी हो, हरा कलर लगावत हे। और काय मन में लगात हस तें ह? काय मन में लगात हस हरा कलर ला? जेन जेन बचे ते। चक्र में? चक्र में लगा संगवारी हो, एदे नरसिम्हा भगवान जी के मा। और संगवारी हो, हाथ एक खून बोहावत हे, राक्षस ला मारत हे, मतलब कोन मारत हे? नरसिंह भगवान। नरसिंह भगवान। तो चलो संगवारी, अपन काम में लगथन भाई, और ऑलमोस्ट संगवारी हो कंप्लीट हो ही जथे। और संगवारी हो, देखो आप मन ह एकर आँख ला खोल डरे हो। देख रहे हो, एदे कैसे लगत, कमेंट बॉक्स में बताओ संगवारी हो। डन। यार सोहन भाई, त पार्टी भाई, पेमेंट मिल गया यार, पार्टी देना चाहिए ना। आओ काके। देखत हे जे हे चांदनी, और पार्टी दूं करके बोले, तो पार्टी नहीं दे। दे भाई, पार्टी दे। हैं? देबे कि नहीं? हाँ। देबे ना? हाँ। सही से बता। सही देबे ना? हाँ। सोहन, आ तो भाई घोड़ी लेगबो अंदर। पूरा अंदर तक, हाँ? वो गणेश जी के हवय ना, ओकर नेत्र बचे हवय, सबके कंप्लीट हो गए। फाइनली यहाँ के काम कंप्लीट हो गया भाई। तो रोड में मुरुम बिछाइस ना, ओकर पूरा काम कंप्लीट हो गया और थोड़ा थोड़ा बचे हवय। अरे वो देखो, एकर पुट्टी मन कंप्लीट हो चुके हे और एकर जो है कलर स्टार्ट कर हन संगवारी हो। और देखो अपन ह कैसे लगत, कमेंट बॉक्स में बताओ आप मन ह। कसन मस्ती करथो दादा तुमन ह? ये दादा। आप हमारा रामायण मंत्री में मशीन ला रहा है। देखो दोस्तों, यदि हमारा राम मंदिर का भवन कैसा बनेगा, देखें। लेन सोहन, बोर्ड के इंतजाम करना भाई। तो संगवारी, फाइनली एकर जो हवय वायरिंग ला करे लगी, सर्किट में घुसा भी। सर्किट में घुसा लगी। बोर्ड के तो यहाँ व्यवस्था है नहीं, तो बोर्ड अलग से निकाल के ना वहाँ पे रखे हुए हैं। हो गए, चलो।